काहे जू, जो देख रहे हैं इतने जने बैठे, हाँ। इनसे हम जो पूछ रहे हैं, का सब्जी तरकारी तो खात ही हुइएं? काहे नहीं खात? ओ हम इतनी अच्छी तरकारी ले आए। ताजी ले आई, ताजी। ताजी, बिल्कुल अभी हाल टोर के। भाई देखो, बे भी ताजी के खावे वाले हैं, हम भी ताजी के खावे वाले। तो पता है कि सब्जी हम का ले आए? का? लौकी। लौकी। तो सुनो, सुन तो लियो करो पहले, इतनी खुश काहे को हो रहे तुम? अरे अब लौकी। अरे हम बाकी कह रहे सब्जी की। हाँ, सब्जी, वा लौकी। सुनो। ले लो, ले लो लला, आज लौकी हमाई। ले लो, ले लो लला, आज लौकी हमाई। एक नंबर लौकी है लला, बिल्कुल। नंबर 1। नंबर 1। ऐसी हरी। लौकी हर गई तो होत है। और का, बस लंबी बाई। हाँ, बस इतनी लंबी बाई। ओहो। सुनो। जा लाला है बिल्कुल कोरी। हाय, हाय। बेला लेके तुम नो दोरी। हाय, हाय। सही कह रहे लला। हाँ। हम टोर के ले आए, सीधे तुम्हें नो लेत आए। बिल्कुल। हाँ। हाँ, बिल्कुल। जा लौकी है बिल्कुल कोरी, बेला लेके तुम नो दोरी। जा लौकी है बिल्कुल कोरी, बेला लेके तुम नो दोरी। सही मानो सलाह आज लौकी हमाई, ले लो, ले लो लला, आज लौकी हमाई। लेकिन लाला जू, का? एक बात और बता रहे हैं हम तुम्हें। का? बताओ जल्दी, बताओ जल्दी। अरे सुनो तो, तुम इतनी जल्दी भागवे की किधर पड़ी? सुना दो। सुनो। बेला बेला तुमको दे रही। हाय, हाय। सही कह रहे लला। तुम्हें दे रही। अबे ताजी है, ताजी। बिल्कुल ताजी है, एक नंबर। अच्छा। सुनो। बेला बेला तुमको दे रही कई, सुन रहे? बिल्कुल। जैसे कि ये तो अबे ले भी नहीं आए सुरेंद्र, ये तो बस अबे झींका ही बजा रहे हैं। लेकिन हमारे प्रदीप भैया बजे बैठे, ये दो तरफ से ले, देखो दो दो पैड लगाए हुए, एक सैंपलर लगाए, एक पैड लगाए। अच्छा, तो और का? बास और बा मतलब का है, सुनो। अब वो तो तुम देख ही रहे हो, ये बात रहा, वो पंकज ढोलक बजा रहा है, देखो। सुनो, और ये महाराज बैठे बगल में। बे तो फिर अंतर्यामी आदमी है। और का सुनो, बेला बेला तुमको दे रही, बिल्कुल कम कीमत में दे रही। बेला बेला तुमको दे रही, बिल्कुल कम कीमत में दे रही। बेला बेला तुमको दे रही, बिल्कुल कम कीमत में दे रही। काहे जेब रहला आज लौकी हमाई, ले लो, ले लो लला, आज लौकी हमाई। सुन रहे? हाँ। एक बात और है। अब कौन बात होए, लेकिन जो हमारा तबला बजा रहा छोटा भैया, ये जरूर लौकी दे दियो तुम। सुनो तो। कम कीमत की है। बे तो अबे लेत रहे। हाँ, तुम देत रहो तो वे लेत रहे। नीरज काम करे ना घर मारो। अच्छा। सही कह रहे हैं। ऐसो है। ऐसो ही तो है। जैसे लौकियाँ बेचने पड़ रही तुम्हें। ऐसो कछु नहीं है लला, वो तो हमारे पाँव में लगी है कछुआई में। आओ। सो बेच रहे। अब कछुआई हो चाहे कछुआ हो। सुनो तो, नीरज काम करे ना घर मारो, काम की कत सो अमर है मारो। वाह। सही कह रहे हैं। तुम आज काहे नहीं बजावे? अब हम आज हैं। नीरज काम करे ना घर मारो, काम की कगतन अमर है मारो। नीरज काम करे ना घर मारो, नीरज काम करे ना घर मारो। बिल्कुल भी कछु नहीं करते। अच्छा। सही कह रहे हैं।